देवता है, तो वो कुछ समझ आथे कि नहीं? उसको तो बताना थोड़ा वो है, मगर जब शरीर में जब देव आता है, जब धुन सुनते हैं, धुन सुनो या तो फिर हूम जग दो, ये सब होता है, तब पैर से जब देवता आथे, तब ये सब चीज के प्रयोग होथे। एला का का चीज बोलथे जो रखे हे? ये है सब। अब हर साल जो है, जनसंख्या बढ़त जात हे देखइया के। तो देखइया के संख्या बहुत बढ़ गे। हम तो आज के एम देखे, तो आज के एम अउ बहुत संख्या देखे ल मिली सब ला। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे सीजी भास्कर चैनल में। और देवारी तिहार आप जम्मो संगवारी मन ह धूमधाम से मनाए होहू। और छत्तीसगढ़ के परंपरा हे कि दिवाली तिहार, गोवर्धन पूजा के अगले दिन जो है मातर मनाए जाथे। और छत्तीसगढ़ के बालोद जिला में जहां सबसे धूमधाम से मातर, पूरे गांव वाले मन एक जगह इकट्ठा होके, वो भी सिर्फ गांव वाले नहीं, पूरे आसपास के जितना झन आ सकथे गांव तक के, सब झन पहुंचथे। और मातर के माहौल आप मन देख सकथो कि मड़ई मेला टाइप के जो माहौल रथे ना, वो आप मन ला भेड़िया नवागांव में आके देखे बर मिलही। और ये जो माहौल है, ये आप मन ला भी देखना चाहिए कि ये जो माहौल के मजा है, यहाँ आके देवी देवता के पूजा होत देखत के जो मजा है, वो चीज ला भी देख के सीखना चाहिए। गांव के सियान मन भी हमारे साथ में है। भेड़िया नवागांव बहुत फेमस हो गए हे मातर के नाम पे। माता के नाम, मड़ई मेला के नाम से, माता के नाम से होथे। ये हमन जानथन अभी तक के, बहुत पहली के होत हे भाई। हमन आज के बात नहीं है। आज के बात नहीं है। अतका जानथन हमन। बाकी माहौल कैसे रथे? एक नंबर रथे यहाँ माहौल हा। हाँ। एक नंबर माहौल रथे। एक नंबर माहौल रथे। ठीक है, आप मन कहाँ, यही गाँव के हरो? मैं दूसरा गाँव के हरों, तब भी आथों मैं हा। देखे बर आथो? देखे बर आथों, लेकिन हर गाँव आथों मैं हा। हाँ। कैसे लगिस गा माहौल हा? बहुत बढ़िया लगिस हे, मैं चिरई गुड़िया थों। हाँ। पहली बार देखे ला हमें। पहली बार आया? हाँ। तो और ज्यादा मजा आए होही। हाँ, बढ़िया लगिस, हाँ। चलो, क्या बात है। भैया मन भी है सब, आप मन भी गाँव के हो कि कहाँ? बेलमांड से भैया। देखने ही आते हैं? हाँ, देखने के लिए आते हैं। कैसा लगा? अच्छा लगा। क्या देखे तो कुछ अलग फील हुआ? हाँ, हाँ। अच्छा लगा ना भैया। दिवाली तिहार। हाँ, हाँ, हाँ। होगा? हम भी चिचबोर्ड रहता हूँ भैया। हाँ। कहाँ रहते हो? चिचबोर्ड। चिचबोर्ड में? यहाँ से 3 किलोमीटर दूर है। 3 किलोमीटर है, पास में ही है। हाँ। तो कैसे लगिस माहौल? यहाँ के अतिक बड़ बस्ती के हिसाब से बहुत बढ़िया होइस। हाँ। 1000 आदमी मन रहे होही? 1000 से कहीं ज्यादा आदमी। ज्यादा ना? लाखों की संख्या में है। हाँ। माहौल जबरदस्त रहिस हे लेकिन। हाँ, हाँ। क्या बात है। बाकी चलथन और भी गांव वाले मन से बात कर लेथन, जे मन गांव में, आप भी व्यवस्था में लगे रहे हो गा, पूरा तैयारी देखे बर, काबर कि अब तो हर साल भीड़ बढ़त जात हे। कैसे रहिस हे आज के माहौल और का बताना चाहो? एकदम जबरदस्त रहिस हे, हर साल से ए साल भीड़ भी बहुत ज्यादा है। हाँ। बहुत धूमधाम से मनाथे माता ला। अब जो भेड़िया नवागांव है, पूरे छत्तीसगढ़ और बाहर भी अब वायरल हो गए है गांव, मतलब सब जन जानथे कि भैया मातर देखना है तो भेड़िया नवागांव जाना है। ये चीज ला लेके का बोलना चाहो? ये तो बहुत अच्छा बात है, यूट्यूब के चैनल से ये सब जो फैलत है यहाँ के माहौल है, वो हिसाब से लगत है और ज्यादा भीड़ होना चाहिए। बहुत ज्यादा भीड़ होना चाहिए। बाकी अब तो पैर रखे के जगह नहीं रहिस हे आज भी। हाँ, 1000 से बात तो सही बोला तो। है ना? ठीक है, बाकी अउ बात कर लेथन। कैसे लगिस गा मातर आज देखे हो ता? बहुत बढ़िया लगिस। शानदार। ये, हाँ, ये मोर पैतृक गांव हरे। अरे वाह। मैं रायपुर में रहता हूँ मैं, हाँ, संचालनालय तिहार ला नहीं छोड़त हूँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, बिल्कुल। मैं सपरिवार आया हूँ। जेन दिन हमर सुरहोती होइस परसों, है ना, पहली उहाँ सुरहोती सोमवार के करेन टेमरी माना कैंप में, और ओकर बाद यहाँ आके देखथन तो इहिंचे सुरहोती है हमन के। वाह, बढ़िया हो गया यार, दू दू जगह के सुरहोती देखत हन ऐसे ही। और ये हमर पारंपरिक गांव हरे, है ना? अच्छा, मातर काबर मनाए जाथे? मातर एकर सेती मनाए जाथे कि हमर गांव में बाजार होथे, है ना, मड़ई वड़ई नी चलत हे हमर, मतलब जब से जानत हन हमन ह, तब से मड़ई नी होए, तो मड़ई के रूप में ही ये मातर ला मनाए जाथे। अच्छा। मड़ई ना मना के मड़ई के स्वरूप ही हरे ये मातर ह। गांव के देवी देवता की पूजा करे। हाँ, गांव के समस्त देवी देवता मन के, है ना, पुरखा के देवी देवता मन के, है ना, सब मन के उत्साह अउ मंगल ये मनाए जाथे, मतलब मातर ला, है ना। तो हमर गांव में मड़ई नहीं होए, ये मड़ई के रूप में ये मातर ला ही हमन मड़ई मानथन। अच्छा। और धीरे धीरे अब तो हर आदमी अलग अलग जिला से भी यहाँ देखे बर आथे। बहुत, बहुत दूर से। धीरे धीरे लगथे कि आप ही मन ला, गाँव वाले मन ला व्यवस्था करे बर पड़ही कि कैसे कैसे खड़े होके देखना है, बैठना है। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। जगह कम पड़ जाही बाद में। हाँ, बिल्कुल सही बात है। हाँ। हाँ। काबर कि माहौल जबरदस्त रथे लेकिन। एकदम माहौल। है ना? ठीक है, बाकी चलथन कुछ और लोग मन से भी बात कर लेथन। युवती मन भी एक करा खड़े हे। आप मन बताहू, है ना? अरे हाँ, ते बता दे, कैसे लगिस माहौल, तेला बताओ आज। बहुत अच्छा लगा माहौल। हाँ। यहीं के रहने वाले हो? हाँ। ठीक है। मातर जब होता है तो सब लोग यहाँ आते हैं गांव के, आप लोग भी शहर में रहते हो कि यहीं रहते हो? नहीं, गांव में आते हैं। गांव में आते हैं? हाँ। क्या देखने को मिलता है मातर में? मातर देखने को मिलता है, बहुत कुछ देखने को मिलता है, संस्कृति देखने को मिलता है। अपने गांव के बारे में और जानने को मिलता है। हाँ। ठीक है। घूमी चला। ठीक है। बाकी भेड़िया नवागांव में गांव के सियान मन भी है, जे मन पूरे डिटेल में बताही कि मातर पूजा कैसे करे जाथे और देवी देवता आप मन देखे हो अभी वीडियो में, जो देवता आथे मनुष्य शरीर में, वोला कैसे बताना चाहू, का कुछ होथे वोला बताओ। अब वो का है, मानुष ऐसे तो आदमी है, आदमी ऐसे तो भगवान रूपी घला नो है, आदमी जेन है, तो अपन कोई भी सादा है ना, है ना। अब जब हमर करा कुछ माता आगे, कुछ देव आगे, तो वो अपन बतात रहथे, कहाँ कैसे, कहाँ कैसे, कैसे ढंग निकाह है, कैसे कैसे है, वो सब जानकारी वो माता आ रहे थे बताई। अच्छा, एक ठक हम मानथन माता सबसे डोकरा है। मातर मतलब का होथे? मतलब मातर काबर मनाए जाथे? हाँ, मातर मनाए बर वो ऐसे तो मातर कहे ला तो हमू मन बने ढंग के नहीं जाने ओकर का के यादगारी से। लेकिन गांव के देवी देवता की पूजा करे जाथे। मातर पूजा गांव के ला है शीतला से, और काकरो प्राइवेट देवी देवता है, ओला हमन सकेल के ना एक जगह इकट्ठाई करके, ऐसे गौठान है, गौठान में हमन ह एला सब एकत्र होके माता मन ला अलग-अलग टाइप के खेलाथन कूदाथन। ओमे कई झन कई किसम के बैगा है, डोकरा है ना, ओमे हमर बूढ़ी माई है, शीतला माता है, रिक्सिन माता है, दंतेश्वरी है और पठार वाला भंगाराम है ना, अलग-अलग ढंग में ना, और ठाकुर देवता है, ऐसे सब पूरा ऐसे एकई बहनी होके मना भाई बहनी हवे मना ना अपन स्तर से। और बाहर स्तर में घला वो अपन ओकर बहनी है ना, अलग-अलग वो पठार में है, का जंगल में है, और कोई जगह वो ऐसे गुफा में, वहाँ सब अलग-अलग व्यवस्था है उनका ना। बाकी जब देवता आथे तब ये सब चीज के प्रयोग होथे, एला का का चीज बोलथे जो रखे हे? ये है सब, कन्हू माता के रूप है, कन्हू डोकरा के रूप है ना, ऐसे हवे मन ह। और वही मन जैसे बाना है, बाना है अब डोकरा के रूप है, एला हम भंगाराम के मान रहे ना, तो भंगाराम नो है, वो मात्र बूढ़ा देव, बूढ़ा देव महादेव, जेन बूढ़ा देव कथन वो महादेव, हमन बोलथन ओला बूढ़ा देव। अउ अभी ओला डोकरा के रूप में मान देथन ना, अउ ओला देवता के रूप में वो मान देथन, वही चला। मतलब हर रूप में पूजा हो जाथे। हर रूप में पूजा हुई। अउ ये काबर होथे, महादेव अउ माता पार्वती, इकर अंश हे मन सब ना, वहाँ सब फैले अलग-अलग हे में, कन्हू 32 बहिनी हे, कोई जगह 21 बहिनी हे, ऐसे सब वो हवे एकर नाम मन हे ना। वो अलग-अलग, अउ ओकर अलग-अलग पूजा होथे ना। सबके? सबका अलग-अलग पूजा है। हाँ। कन्हू नरियर में पूजा है, कोई लिमऊ में है, कोई खाली हुमे में है, कोई गांजा में है, कोई है बलि में ना, बलिदान में ना। हमारा बलिदान। 50 साल हो गए गांव में माता? हाँ, 50 साल। 50 साल हो गए। अब हर साल जो है, जनसंख्या बढ़त जात है देखइया के। तो देखइया के संख्या बहुत बढ़ गई। हम तो आज के हम देखे, तो आज के में अउ बहुत संख्या देखे ल मिली सब ला। हाँ। बाहर से आदमी, बाहर गांव से आ रही ने वन है। अब देख के हमला माहौल ला बड़ा अच्छा लगिस, अउ वहू मन ला कुछ अच्छा लगिस होय। भीड़ भाड़ ला देखे अपन गांव के बारे में सुने बर, जाने बर भी मिलथे, सीखे बर हाँ, मिलथे। हाँ। देवी देवता के बारे में। देवी देवता के। अब ये तो हमर करा ये दे अभी बहुत देवता वाला एक झन समधी आ रहिस मोर अभी। तो तुम्हर गांव के देवता धामी के नचे कूदे ला देख के खुश हो गए जी। हाँ। ऐसे कि ओला अभी मोर करा गोद कर, वो भिलाई में सर्विस में, वो देखे बर आ रहिस मातर देखे। का बात है, हमू मन भिलाई से आप मन के वीडियो बनाए बर आए। हाँ। चलो ठीक है, तो एक बार जय जोहार बोल देगा। हाँ, जय जोहार, जय जोहार। सब सियान मन और बैगा मन बैठे हे, जेमन पूरा पूजा ला करे हे और सबसे युवा हमर साथ में हे। आप ला भी देवतात हे, पोषण भाई हरे। और का बताना चाहू, युवा होय के नाते परंपरा ला, संस्कृति ला जो हमन फॉलो करत हन? हाँ, हमारी ये परंपरा आदिकाल से चलती आ रही है। मतलब हमारे पुरखा लोग इसी पेन पुरखा से गांव को सुरक्षित करते आते हुए आए। हमारा जो नार व्यवस्था रहता है, जो जिसमें हम लोग का अभी छत्तीसगढ़ी में बोलना आराम से, कोई दिक्कत नहीं है। थोड़ा, हाँ, तो जो वो रहता है, हरेली के बाद जो नार रहता है, तो नार का उगने का समय होता है ना, वहाँ से लेकर कुम्हड़ा 15 से 20 दिन के अंदर तैयार होता है। उसका कुम्हड़े का नवा पानी खाया जाता है। उसी के लिए मातर त्यौहार मनाया जाता है। अच्छा। मेन। ये मेन रीजन। ये मेन रीजन। जो कुम्हड़ा रहता है, उसका हमारे शुरू से धान, गेहूँ, कुम्हड़ा, ये सब का नवा पानी खाया जाता है। उसी के लिए ये भी इसका प्रोसेस है कि हरेली से लेकर मातर तक, इससे 20 दिन में प्रोसेस उसका पूरा परिपक्व होता है, उसका पूरा आता है, तब इसलिए उसको पेन में चढ़ाया जाता है, तब खाया जाता है। बिल्कुल। हाँ, कांदा हो गया, कुम्हड़ा हो गया, अपना कोचई कांदा हो गया, ये सबका एक समय रहता है। समय रहता है। हाँ। बाकी जैसे आप ला भी देवतात हे, हाँ। तो शरीर में कैसे, मतलब अगर सिंपल पूछूँ तो कैसे वो रहथे, फीलिंग हे कि देवता हे, तो वो कुछ समझ आथे कि नहीं? उसको तो बताना थोड़ा वो है, हाँ। मगर जब शरीर में जब देव आता है, हाँ। जब धुन सुनते हैं, धुन सुनो या तो फिर हूम जग दो, ये सब होता है, तब पैर से कंपन आता है। पैर से आता है। हाँ, पैर से कंपन होते हुए पूरा बॉडी में रोटेट होता है, फिर वो उसी से फिर देव आता है। तो शरीर काबू में रहता है कि नहीं रहता उस समय? काबू उतने, देव मात्र क्षण भर के लिए आता है, 5 सेकंड के लिए, 10 सेकंड के लिए, उसके बाद काबू में रहता है। अच्छा। हाँ, उतने मतलब हमेशा के लिए नहीं रहता, फिर क्षण भर के लिए आएगा, फिर चले जाता है। ऐसा रहता है। हाँ। ठीक है, बाकी आप लोग के अंदर जब देवता आता है, आप लोग डांग को देखते हैं, तो वो क्या कोऑर्डिनेशन होता है डांग और आप लोगों का? हमारे कोऑर्डिनेशन ये क्या है, हमारा डांग भी है, डांग किससे बनता है? बांस से बनता है। बांस कहाँ से मिलता है हम लोग को? जंगल से मिलता है। उसका भी हम लोग सेवा करते हैं, उसको भी जब लाने का प्रोसेस रहता है, फिर उसको भी लाते हैं, उसको हूम जग दे के उसमें जीव पारते हैं, जीव पारने के बाद उसको संभराया जाता है। तो उनका जंगल और हमारा कोऑर्डिनेशन तो आदि मानव लोग का है ही, उसी से हमारा पेन पुरखा बनता है आधा। सारा जो चीज है वो जंगल से ही मूल जंगल, जल जंगल जमीन, हम तो आदिवासी हैं, हाँ। जल जंगल के पूरे रहवासी, तो हम उसी से पूरा रिलेटेड करते हैं। ठीक है। हाँ। बाकी अब गांव के माहौल पहले से बहुत ज्यादा बढ़िया हो गए, बड़े हो गए हैं। हाँ, पहले से अब डेवलप होते जा रहे हैं धीरे धीरे, फिर भी हम उसका परंपरा को बचाने की कोशिश कर रहे हैं, संजो के रखे हैं, संजो के रखे, थोड़ा थोड़ा मतलब सिखाने की कोशिश करें नई युवा पीढ़ी को। जैसे मैं नया हूँ, नया युवा पीढ़ी हूँ, वैसे छोटे लोग को भी सिखाने की कोशिश करता हूँ। सीखते हैं लोग? हाँ, सीखते हैं, आते हैं, चलते हैं हमारे साथ, बैठते उठते बैठते सब जाते हैं। क्या बात है, ठीक है। चलिए, आप लोग फिर आगे का तैयारी पूरा देखिएगा। बाकी आप, जय जोहार। बाकी आप मन पूरा माहौल ला देखे हो कि कैसे जो है भेड़िया नवागांव में मातर के माहौल रथे, और ये मातर के माहौल ला लेके आप मन का कहना चाहू, अगर आप मन ला भी आने वाले साल में भेड़िया नवागांव में आना है तो ये गांव में जरूर आके मातर के आनंद जरूर लेना चाहिए। गांव के देवी देवता और जल जंगल जमीन, जैसे पोषण भाई हा बतात रहिसे, ये चीज के बारे में सीखे बर मिली। तो पूरा वीडियो देखे हो और देवता जब आए रहिसे वो चीज आप मन देखे हो तो कमेंट करके जरूर बताओ कि पूरा चीज ला देखे के बाद आप मन भेड़िया नवागांव के मातर ला का कहना चाहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।